नाज़रीन, गौसपुर में हिंदुनि जी ईद के सिलसिले में 3 ॾींहं वारो होली मेलो लगायो वियो आहे, जंहिंमें सॼे पाकिस्तान तोड़े परॾे मां हिंदू माण्हुनि जी मुसलसल आमद जारी आहे। होली प्रोग्राम बाबति समूरा इंतजाम कया विया आहिनि। वधीक तफ़सील ॾिसूं था शेर ज़मान बिजाराणी जी इन रिपोर्ट में। में हर साल जी हिन साल भी 3 ॾींहं वारो होली वारो मेलो जो है वो उनजो तकरीबूं ज़ोर शोर से जारी आहिनि। इन मेले में सिंध तोड़े जो पाकिस्तान के कुंड कुर्च में हिंदू यात्रियों जो अचण जो सिलसिलो शुरू है, उन हवाले से असां मौजूद आहिनि। हिते आयल मोअज़्ज़िज़ मेहमान उन्हनि खां पुछंदासीं तो वो इन मेले में छा हासिल कंदा आहिनि, हिते अचण जो उनजो मक़सद छा आहे। 300 सालन का होली जी आमद ते मेलो लगंदो आहे, जंहिंमें कुंड कच्छ का सिंध का ॿाहिरनि मुल्कनि का काफ़ी यात्री ईंदा आहिनि, हिक ॿिए सां मिलंदा आहिनि, ख़ुशियूं कंदा आहिनि ऐं मुर्शिद जो मेलो मल्हाईंदा आहिनि। इन मौक़े ते ख़सूसी मज़हबी प्रोग्राम बि हूंदा आहिनि, जंहिंमें गीता साहिब जो गुरु ग्रंथ साहिब जो पाठ साहिब हूंदो आहे, उनजो 3 ॾींहं दौर हलंदो रहंदो आहे ऐं कल्चरल सूफ़ियानियूं महफ़िलियूं बि थींदियूं आहिनि, जंहिंमें बि माण्हू इंजॉय कंदा आहिनि। असांजा संत महात्मा बि सिंध जी कुंड कच्छ खां ईंदा आहिनि, जेके असांखे हिते दीदार भी कराईंदा आहिनि, दुआऊं भी ॾींदा आहिनि। ही मेलो बाबा गरीबदास जो मेलो आहे, होली वारो मशहूर मेलो आहे। हे जगह दरगाहों बुजुर्गनि जूं सूफ़ियुनि जूं वसियुनि जूं उन्हनि जूं कमायूं थियल आहिनि, जो अची हिते माण्हू मन जूं मुरादियूं खणी अची पूरियूं करनि था। मशहूर जेकी दरबार आहे बाबा गुरदास राम पाण रात जो उथी करे खूह हलाईंदा, जानवरनि जे करे पाणी बाणी भरींदा, उहे जानवर सुबुह जो पाणी पींदा, अची उहे दुआयूं कंदा, गुददाम त बाबा अला करे